अगूणे ममिलकती वज़ीर ऐं फ़ेलीग अॻुवाण मरूम फ़क़ीर जादम मंगरियो जो ॿुहाराओ पितरो वेझो संसभाणे ॻोठु वलीम मंगरियो में थी गुज़रियो जंहिंमें मुख़्तलिफ़ सियासी समाजी अॻुवाण ऐं इलाइक़े वासियुनि वॾे अंग में शिरकत कई शिरकत कंदड़नि में पी पी अॻुवाण महेश मलाणी सूबाई सलाहकार दोस्त अली रामो होर जमायत जो चीफ ख़लीफ़ो फ़क़ीर कादर बख़्श मंगरियो शबीर क़ाइमी ख़ालद स्वराज सुमरो अरबाब इब्राहिम ऐं ॿियनि शिरकत कई इन मौक़े ते शिरकत कंदड़नि फ़क़ीर जादव मंगर जी शख़्सियत बाबति पंहिंजा तासिरात ॾींदे चयो त हिन प्रोग्राम में हेॾे माण्हुनि जे हेॾे वॾे तइदाद में अचणु हुन सां उन जी मोहबत ऐं अक़ीदत जो इज़ार आहे यकीन जेके माण्हुनि जी ख़िदमत دلن था उहे हमेशह माण्हुनि जी दिलनि में यादि रहनि था ऐं माण्हू हमेशह हुनखे यादि कंदा रहनि था सभई माण्हू जादव सां प्यारु कंदा हुआ मोहबत कंदा हुआ फ़क़ी माण्हू हर माण्हू अस... जे कमु ईंदो हो ऐं असल असीं मुस्लमान ख़िदमत बि इंसान जी ख़िदमत आहे फ़क़ीर साहिब जे विछोड़े जो न सिर्फ़ु हिन डिस्ट्रिक खे पर पूरे सिंध में हिकिड़ो वॾो सियासी ख़्यालु आहे ऐं असांजी उमेदु आहे त अला कुएंरनि खे एतिरी हिमत ॾिए थो उन शइ खे फ़क़ीर जादमरियो जे ॿाराए में शिरकत कंदड़नि जो चवणो हो त फ़क़ीर जादम मंगरियो हिकु वॾो खाल पैदा करे वियो आहे जेको भरजणु नामुमकिन आहे ॿाराए जे मौक़े ते फाता ख़्वानी ऐं दुआ पुण घुरी वई कैमरामैन नूरनबी बंगलाणी सां गॾु ज़वार बंगलाणी सिंध टी न्यूज़